आइए ना बहू। माँ। हाँ बेटी, कई देर लगा आई किमे? तन्ने तो बेरा ए है माँ, इसा ए काम हो पार्लरां का, भीड़ थी घणी, बहुत देर में नंबर आया मेरा तो, पर काम हो गया सुथरा। अच्छा, किसा करवा के आई? देख ले माँ, बस न्यू बोले 10 दिन रुक जा, फेर कलर कर द्यांगे। ऊं सीधे कर दिए कती। अच्छा। हाँ, ठीक सै ना? हाँ, ठीक करवा आई बेटी ये तो। ये सुथरे लागैं पहले आता तो। ए माँ, तू ए जिद करे थी, फलाणे की बहू नू सिंगर की रहे, थम ना रहती। आ तो ज्यां तै करा लिए। ठीक सै बेटी, बहुआं नै तो इस तरह ही रहना चाहिए। ठीक सै माँ। अच्छा बेटी, मैं चाह बनवा दूँ तेरे खातर। हार गई होगी उड़ै बैठी बैठी कुर्सी पे। चाह तो उनने भी प्या दी थी, पर न्यू है सिर सा दुखै है। पर तू तकलीफ क्यों करे माँ, आप बना लूंगी चाह तो। उसने कह दूंगी छोटनी नै, वा के करे सै? ए माँ, रहण दे तू उसने तो, कद तू कहेगी, कद वा बना के ल्यावेगी, मैं तो आप बना के पी लूंगी। उसका के हाड पाट रहा सै बेटी? कौन सा उसका गोदी आंगली सै? अर तू तो भी किसे सूल सै, टाल कर दे, आप बना देगी। माँ, रहण दे, मैं आप बना लूंगी। अर तू सारी हाण नै उसने कोसे ना जाया कर। ए तन्नै ना बेरा, तू बैठी रह आराम तै, मैं बुलाऊं सूं उसने। प्रिया, ए प्रिया, सुण ना। हाँ माँ। दो कप चाह बना दे। माँ, लत्ते धोऊं थी। दो कप चाह बना दे, पाछै धो लिए लत्ते नै तो। माँ, मैं पहले तो काम कै लाग रही हूँ, बेबे नै कह दो ना, ये बना लेंगे। इस हाल में इस पे काम करवाऊंगी के? तन्नै बेरा सै, बालक सै पेट में। फिर के हो गया माँ, बाजार भी तो जाके आए हैं, और चाय के कप बनाने में कौन सा जोर वाला काम है? घणी जबान काटण की जरूरत ना सै, अर आगै नै हो कै चाह बना ले। ठीक सै माँ। ठीक सै माँ, खड़ी हो जाएगी, चोथ समूह ना कर कने। माँ, मन्नै लागै तू इसनै सारी हाण कही जा है, जै तै या खीज जा है कदे कदे, अक मन्नै सारी हाण सुणाए जा है। अर मैं बना लेती चाह का कप, के बात थी? तेरी हाडी निचली कोन्या डटै, बैठी रह नै, कर लेगी आप, इसका हाड पाट रहा है। तो बैठी भी कितनी की देर रहूं, मैं तो बाजार में भी हांड आई, अर इब न्यू कस घर नै आके बैठ जा। कोई बात ना, चाह की घूंट पी ले अर फेर आराम कर लिए। ठीक सै, मैं रजत नै संभालूं, वो के करे है। हाँ, संभाल ले उसनै, के करे है वो। बालक सै, अर बादल बूद करे कदे। हरे राम, हरे राम, राधे श्याम। ले भाई, आनंद हो गई सत्संग सुन के। आ गई माँ? हाँ, मैं तो आ गई। तेरे ती आंगण के बाहर ना किसने कही थी बैठण की? थोड़ी बहुत शर्म कर लिया कर, इतनी बड़ी दादी होगी के? ए माँ, मैं तो न्यू बैठ गई थी, आजा बैठ जा। ये बैठ गई थी, वो ढाल लिया करे, कोई बड़ा छोटा आवे। कोई बात ना माँ, गलती होगी, मैं तो नीचे बैठ जाऊंगी। नीचे बैठण की कोनी कहंदी, बैठ तो ऊपर जा। बेटी, घणी परमात्मा ना बणे, भगवान तै बढ़ के किम्मे भी कोनी। आगी समझ में? किसे की सोच छोटी हो जा, किसे की बड्डी हो जा, और बालक किसके भी होंगे। आगी ध्यान में तेरे? और तू के बार बार में लखण लखण करया करे, सारा काम तो नौकरानी की ढाल करण लाग रही है। सब किमे देखूं सूं, और तेरे लखण बताऊंगी ना, तो तेरे चुरड़की उठेगी। तू दादी बणी आला चाह की चुस्की लगाण लाग रही, तन्नै आई नै मेरे ती तो चाह का कप ना दिया। हाय माँ, तन्नै इस माड़ी सी बात खातर उलाहणा दे दिया। अर मैं तो हाथ में ले बैठी सूं, पी भी ना सै। मेरा दिमाग तै उतर गई, तन्नै इन्हीं बातां में लगा ली। ले मैं तई बना के ल्या दूंगी चाह। बेटी, ये संस्कार सैं तेरे। ना बड़ा छोटा घर में आवै ना, तो अपना आप ही न्यू होया करे, उन्नै चाह दे, पाणी दे। तेरे संस्कार भर दिए तन्नै उस बहू में, उसनै कितना होंगे बेचारी नै। हाँ। प्यार तै समझाया करे। मेरा ही सर पर चढ़ी रहा कर माँ सारी बार, ये सत्संग में ये सिखावै है तू। मन्नै ना सिखावै, घणी ज्ञानो बनण की जरूरत ना सै, काम कर तेरा, खड़ी हो। ठीक सै, कर लूंगी मैं तो। या याद तो काढ़ोगी, मन्नै समझाण लागी। इसनै कितने एक संस्कार थे, मन्नै डेरे चाल्लै थे, आई थी जिब या ब्याही, सारे मन्नै चुगे थे, बाल बाणे भी ना आवै थे। इसकी माँ नै दे राख्या था लक्खण, इब या समझदार होगी। बहुआं नै दुखी करण ना दूं, मैं चाहे कितनी ए कर ल्यूं। ले आई प्रिया पाणी? हाँ, ले आई। कित जा बेबे? काम करूँ थोड़ा और। मन्नै तेरे तै किमे बात करनी थी। बताओ। प्रिया, तू सुबेर की बात तै लेके इब ताईं नाराज सै मेरे तै। मैं क्यां तै नाराज होऊं थी और सुबह इसी के बात हुई थी? माँ छोह में आ रही थी ना, तेरे तै चाह बनाण की कह दी और मेरे तै नाट दी, अक किमे काम ना करिए। ओहो, फिर यो तो रोज का काम है और मन्नै तो आदत पड़ रही है सुणन की, इसमें के नाराज होणा था? प्रिया, कदे तू मन्नै तो नू नहीं समझ रही है कि मेरी वजह तै माँ तेरे तै छोह करे है? बेबे, सब एक से हैं। वो कह्या करे ना, जिसके ऊपर दुखां का पहाड़ टूट जा ना, उसके सब पाछे पड़ जा है। वा ही मेरे गैल हो रही है। ना बेबे, मैं समझू सूं, हैं, अर मैं तो माँ नै कई बार कह्या करूँ, माँ बाळक सै, समझ ज्यागी, अर इसनै ताने ना दिया कर। पर जीजी, माँ पुराणे विचारां की है, अपणा आप तै ही समझैगी, समझाया तै ना मानै वा। बस बेबे, कोई ना समझै, अर गलती तो मेरी है, वो भगवान नै मेरी किस्मत में मेरी झोली भरनी ना लिखी, मेरी कोख खाली छोड़ दी, ना तो के मन्नै सुणा दे माँ इतनी। ए, माड़ा मन ना करै जीजी, या तो परमात्मा की देण सै, किसे नै बखत तै मिल ज्या अर किसे नै वारी। तू चिंता ना करै, तेरी भी गोद भरैगा ऊपर आळा। कोई बात ना, भरैगा जब भर देगा। इतने थारे घर में काम करूँ हूँ अर दो टेम रोटी खाऊँ हूँ। आए प्रिया, इसी बात क्यूँ करै बेबे? मैं तो तन्नै अपणी छोटी भाण समझूँ सूं, अर जितना हक मेरा सै ना घर पै, उतना ही तेरा भी सै। हाँ, मन्नै बेरा है किसी की भाण मानती आई है, मैं सब समझूँ बेबे, ये बात ना बणावै। आए बेबे, तू मन्नै इसी समझै सै, हैं? समझूँ के हूँ, जो दिखै है वो ही बता रही हूँ। मैं के पागल सूं, अक पढ़ी लिखी कोन्या? मन्नै बेरा है कौण मेरे दुख तै दुखी है और कौण खुश है। ना जीजी, या तेरी सोच खराब सै। मैं तेरे दुख में शामिल हूँ पूरी तरियां तै, अर ऊपर आळा तै मैं तो हाथ जोड़ जोड़ प्रार्थना करूँ हूँ अक मेरी बेबे की भी झोली भर दे। रहण दो बस, इतना झूठा प्यार दिखाण की जरूरत ना है। मैं सब जाणू हूँ, अपणे काम तै काम राख्या करो अर मन्नै मेरा करण दो। बेरा ना या समझती क्यूँ कोनी। लो, चा पी लो। के बात प्रिया, क्यां तै उदास हो रही है इतनी आज? के बात, आज ही दिखी है के थमनै मेरी उदासी? घणी बातां तो बणावै ना, बता के बात होगी? थारी माँ अर भाभी कदे जीण देंगी के ना मन्नै इस घर में सुख तै? क्यूँ, माँ अर भाभी नै इसा के कह दिया तेरे तै? के ना कह्या, वो पूछो। सारे हाण मन्नै बांझ होण के ताने दिए जा हैं। इब इसमें मेरी के गलती है, वा बताओ थम मन्नै। फिर के हो गया तो? कोई ना, बड्डी सै तेरे तै, सुण लिया कर थोड़ी बहुत। अच्छा, कितनी क सुणूं? अर फिर इसे इसे ताने। माँ नै भी या चीज सोचणी चाहिए कि के कोशिश नहीं करी आप्पे नै, सारे बाजे बजा के देख लिए, ये चीज कोई आदमी के हाथ में होया करै के? जब अपणी किस्मत में यो लिख्या है, तो किसका जोर चालै, या बता। सुण लिया कर थोड़ी बहुत तू, नीची खींच लिया कर। तो या चीज माँ नै भी तो सोचणी चाहिए। अर फिर नू तो है नी कि पोता पोती सै ही नी, रजत रह्या, अर भाभी का एक और हो जाएगा एक बाळक, कम तै कम थोड़ा तो सोचणा चाहिए। ठीक सै, मैं बात करूंगा माँ तै अर भाभी तै, तू चिंता ना करै, ठीक सै? ठीक है, कर लियो बात। हाँ, ठीक सै, जा, कर ले काम। माँ, मन्नै न्यू बता, यो राहुल काम ना करदा, ब्याह दिया थ्या दिया, इसनै समझा दे किमे, तेरी मानता हो तो। आए। मन्नै ब्याह करया था, तू ब्याहली आई थी, जिब मेरा छोरा कै साल पाछै काम करण लाग गया था, के बिजली पड़ै सै, कर लेगा, इब बाळक सै, तेरा के तगाजा लाग रह्या सै? ए माँ, तगाजा तो ना लाग रह्या, पर न्यू कहा करां, आजकल के बाळक इसे आवैं सै, वो बहू कहवैगी अपणे मुँह तै, काम धंधा की जब करैगा वो, फिर के इज्जत रह जाएगी? मैं समझा दूंगी। अच्छा, अर तू बात बात पर थोड़ा सा छोरे नै ना धमकाया कर इब्बे, अर बहू कै आगै तो जमा ए ना धमकाया कर, वा भी कदर ना करैगी। ए माँ, के कदर ना करैगी, बस इन्नै तो खून पी लिया मेरा, दोनों बाळकां नै। इसी तो या बहू हो रही सै, अर इसा यो छोरा हो रहा सै। आए, तू इन बहुआं के ऊपर बार बार आंगळी क्यूँ उठाया करै? अर रही बात कमाण की, बडला छोरा छोरे रपिये भेजै सै, विदेश में न्यूए जा रहा सै, खर्चा तो बढ़िया चाल ए रहा सै, और तन्नै के चाहिए? माँ, उसकी कमाई तो कितने दिन पार पड़ेगी? अर आजकल तो भाई भाई जब न्यारे हो ज्यां सैं, जब वो न्यारा हो गया तो इसका काम क्यूकर चालेगा? इन दोनों भाइयां के बीच में तू दरार गिरवावैगी, तेरे संस्कार ही इसे सैं, तू इसी आडी आडी बात करै क्यूँ सै? इनका दिमाग में बैठ जाएंगी नी ये, तो वो न्यारे भी हो जाएंगे अर तेरी तमन्ना पूरी हो जाएगी। बडला छोरा ना तै कोई ठा सै के ऑब्जेक्शन, अक मेरे घर तै कमाणा तै यो घर चाल रह्या सै, कदे कही उन्नै? अक तू ए बड़ी दादी होगी, बाळकां नै सुख तै रह लेण दे, अर वो बहू कड़ै सै? भीतर ए होंगी माँ, बहू नै के पल्ले कै बांध रही हूँ मैं। ना पल्ले कै तो क्यां नै बांधै थी, घुर में बाड़ राखी सै। के हो गया दादी, क्यूँ छो मार रही? ए बेटी, के छो मारी सूं, इसी बात करै सै या, जो अपणे घर में जिक्रे भी कोनी। सवेरे तो माँ प्रिया पै छो आ रही थी, अर इब तू माँ पै छो आ रही है, बेरा नी इस घर में हो के रह्या सै। हाँ ए, मन्नै बेरा ए कोनी के चाल रह्या सै इस घर में, प्रिया पै छो हो रही थी। ना माँ, किम्मे बात कोनी, इन्नै माड़ी सी कह दे ना दोनुआं नै, तो मुँह फुला ले हों डोड। माँ, माड़ी सी बात कोनी थी, तन्नै ताना मार दिया उसकै, उसकै के समझ में ना आती। इसा के ताना मार दिया मन्नै? अर मन्नै तो न्यू कह दे खाट पै बैठ जा, अर उसनै सारी हाण काम कै लगाए राखै सै। फेर काम करण जोगी सै, के रह्या उसकै? कोई बात ना माँ, काम तो वा करै सै, पर दादी आच्छी बात ना सै। उसनै नै माड़ी माड़ी बार में न्यू कहती रहै सै, बांझ किते की, इसकै तो बाळक ना होते, बेरा ना कद राम सुणैगा। ये आच्छी बात ना सै माँ, न्यू ना बोल्या कर तू सारी हाण। आए, तू बहू नै बांझ कह सै, तन्नै शर्म कोनी आंदी? तेरे आपां में भीतरले में झांक के देख, तन्नै 10 साल पाछै बाळक जामे थे, हैं? अर इस बहू कै भी हो जांगे, या बूढ़ी होगी। हाँ, जामे थे माँ 10 साल पाछै। माँ, तन्नै बेरा है, तेरी या छोह में भर रही सै, न्यू सोचै सै अक मैं भी तेरी साइड सूं, उसकी मेरे ना लेती। उसका बहम कदे ना खत्म होगा। सुणगी? गिण तो ले बेटी, मन्नै बता घर में के चाल रह्या सै, या ना बतावै, घूण नहीं है कदे की ये। दादी, तन्नै तो बेरा ए सै, भगवान नै ना सुणी जब उसमें किसका बस चालै सै। माँ सारी हाण ताने दिए जा है, बस या ए बात सै। इब तू भी की महात्मा होगी के? अर बेटी, बाळक पेट में हो ना, जिब तो लुगाई नै घणा और काम करणा चाहिए, जो कि अस्पताल में जाण की जरूरत ना पड़े, अर बाळक आराम तै सुथरी ढाळ हो ज्या, काम करया करे। हाँ माँ, यो फर्श भी इसा ए सै, पैर पारे पिट गया तो और किते तै, तू भी उल्टी शिक्षा दे है सारी। ना, माँ नै के बाळक जम्मे सै, धड़ी धड़ी पीस्या करदी, अर छह छह डांगर राख्या करदी म्हारी सासू, अर घास के भरोटे ल्याया करदे, किते ना एक भी बाळक मरया, सारे जामे सै। माँ, तेरा जमाना और था अर इनका और सै, जिस तरह राखां नै न्यू रहण दे इन्नै। घणी बड्डी ना बणे, मैं बैठी सूं इब्बे। अच्छा, अर बेटी काम करया करो, गिरली रळ मिल के दोनों देवर जिठाणी, अर प्यार तै रह्या करो। दादी, मैं तो करूँ ही सूं, माड़ा मोटा तो करणा भी चाहिए। माँ तो न्यू चिल्लाण लाग जा। क्यों चिल्लाण लाग रही है? ए बेटा, घर में बड़ा बडेरा घर नै बांध के राख्या करै सै, अर एक या तेरी माँ, हैं, बाळकां में द्वेष भावना करै सै, बोल्या राहुल काम कोनी करदा। बेटा, काम धंधा मिलै, अपणा टोह ले, आराम आराम तै कर लिए, घर का समझदारी तै घर चाल्या करै सै। हाँ माँ, तू के घर जोड़ण के काम कर रही सै? तू छोरा कै स्यामी कहण लाग रही। मन्नै के न्यू कही थी कि छोरा नै बताइए तू, मन्नै तो तेरे ती ए तो बताई थी। माँ, के रोळा कर राख्या घर नै? प्रिया भी कह दी। अच्छा, इब ये काम भी करण लागी के? सिखा दिया के? तू करवा रही सै ये काम, हैं? घर में द्वेष भावना फैलाण लाग रही। अर बेटा, या कम ना तेरी माँ, आगी समझ में, घर में आग लगाण लाग रही सै, या ना बसण दे। आए माँ, क्यों घर नै उजाड़ो, बस जाण दो मेरा भी घर। हाँ बेटा, घर मैं ए उजाड़ूं सूं तेरा। थमनै न्यू ना दिखै कि म्हारी माँ सै, म्हारी भलाई की कह सै। आए भाभी, माँ तो थी ले, दिमाग तै इसी, तू भी उसकै गैल पड़ी रह सारी हाण। देवर, मेरी गलती कोन्या 1% भी। या माँ सै नै, मन्नै तो खाट पे बैठाए राखै है अर उसनै काम बताए जा है। वा जद तै न्यू सोच रही सै, अक हनै बस जीजी भी न्यू ही सोचै है, अक माँ तो मन्नै सिर पे चढ़ा के राखै अर मन्नै सुणाए जा। बेटा, बेरा ए पाट्या मन्नै तो घर में के चाल रह्या सै। अर खबरदार सै जै बहू तै किमे कही तो, कोए सी नै भी, समझ गई? अपणा आप कर ल्यूंगी, मैं संभाल ल्यूंगी इसनै। ठीक सै माँ, मैं तो किसे नै के मना कोनी, संभाल ले। मैं क्यां खातर बैठी सूं? अर बेटा, कोई काम धंधा टोह ले, यो रोळा भी खत्म हो जाएगा, तू काम करण लाग जाएगा तो। ठीक सै, मैं भी देख ल्यूँ दादी काम धंधा कोई। ठीक सै। अर उस बहू नै मैं पूछूंगी। ठीक सै, मैं कर ल्यूँ काम धंधा, इब मैं जाऊँ हूँ। अर घर भी में लड़ाई मत राख्या करो सारी हाण, ठीक सै? कोई ना राखदा बेटा। अर डिम्पल, तेरी भाण सै, देवर जिठाणी भाण भाण होया करै, अपणा रळ मिल के काम करया करो। दादी, मैं के नाटूं सूं काम की, बस न्यू सै, माँ न्यू कह सै भारी ना करया कर, पर माँ तो पीछे ही पड़गी, न्यू कह सै काम ए मत कर, वा रही वा कर लेगी। आए, वा के किसे की बेटी कोनी, वा घर का काम भी करै, थारी डांट भी सुणै, क्यों? ठीक सै माँ, कर लूंगी मैं भी थोड़ा बहुत। पढ़ी लिखी हो के किमे सोच ले, अर जा दो कप चाय बणा के ल्या। ठीक सै, ले आऊं सूं। अर रोटी बणा ली बाजरे की। ठीक सै। खड़ी हो ले दादी, बराबर में बैठ जा। मैं के करूँ माँ, करण तै ना देंदी काम ये। वो डांगरां नै बाहर बांध दे जा, खाणा ले सुक्के कर दिया कर, किमे कर लिया कर। ठीक सै माँ, तन्नै के सुहाऊं सूं मैं बैठी। ना सुहावै तो इतने साल आड़ै राखूं ए कोनी। अरे। हाँ, इन बहुआं नै कह के मेरै धक्के मरवा दे, घर तै कढवा दे मन्नै। ना तो इन्ने करमां की, सारे दिन टिकली पाड़ी जा बहुआं गेली। बेचारी सूधी बहू सै, सारे दिन लागी ना काम कै, फिर भी टिगड़बाजी करी जागी। माड़ा गेट आगे खड़ी रहा कर सारी बार, और के काम सै तन्नै किमे? माँ, बाथरूम साफ करया था। अरे हाँ, मेरा बाथरूम साफ है। अर मेरा छोरा ही भड़का दिया के तन्नै, साबत कुणबा मेरे खिलाफ कर दिया, ये के करके छोड़ेगी? मन्नै इसा के कह दिया किसे तै? किमे तो कही ए होगी, जब मेरे पाछै लाग रहे हैं सारे। माँ, घर में जो बात होंगी वे तो बताऊंगी आपके बेटे तै। फिर न्यू क्यों कह सै कि मन्नै इसा के कह दिया? कह भी गई अर नाटै भी सै। फिर किमे गलत तो ना कहा ना, जो बात आपने करी वे ही कही है। तेरी जबान पे कंट्रोल राख्या कर, इतनी लपर लपर ना चलाया कर इसनै। हाय माँ, तू न्यू बोलण लाग रही, जबकि मेरी तो कोई गलती भी ना है किसे लड़ाई झगड़ा में। सारी बात थम ए शुरू करो हो, अर जब मैंने कह दी तो उसमें के गलत कर दिया? हाँ, गलती भी म्हारी ए सै, हम कहवां ना तन्नै, बांझ किते की। माँ, कम तै कम यो ताना तो ना दिया कर, मैं भी तेरी बहू ही हूँ, मैं भी अपना सब किमे छोड़ के तेरे घर में आ रही हूँ। बहू सै तो दे दे ना कोई लाल, हमनै खिला लेवां। फिर या के मेरे बस की बात सै, या तो भगवान की मर्जी है, होवेंगे जद हो जाएंगे। कह देते टेसुए बाण लाग ज्या सै, भगवान की ए तो मर्जी कोन्या। हो ले भीतर नै। सुमड़ी। आई थी निरभाग। सुणै है के? एक पाणी गिलास लाइए। थमने माँ तै बात करी थी के? हाँ, करी थी ना। क्यों, के हो गया? बेरा ना। भी करी थी। बेरा ना, फेर आज मेरे पै चिल्लाण लाग रही थी अक तन्ने तो मेरा बेटा भड़का दिया, सारे घर के मेरे खिलाफ कर दिए। मन्ने इसा के कह दिया थारे तै? जो बात तन्ने मेरे तै बताई थी, वे तो बात करी थी मन्ने माँ तै। फिर इसमें भड़काण आली कौन सी बात थी? माँ तो नू कहै तन्ने मेरा बेटा भड़का दिया। तो इसमें भड़काण की के बात आ गई? ताम ए देख लो इब, माँ नू ए सारी हाण कसे राखे जा है। मैं तो अपने घर कां नै भी किमे ना कह सकदी। तू ये बता मैं के करूं? ना मैं तन्ने किमे कह सकदा, ना मैं माँ नै किमे कह सकदा। मैं तो लाठी बीच बिचाळै आ रह्या हूँ। श्याणा, मैं के थमनै नू कहूँ हूँ कि माँ कै स्यामी बोलो, माँ के खिलाफ जाओ, पर राह की बात तो कर ए सको हो ना। ब्याही आ रही हूँ थारी गैल, कोई नू ए ना आ रही। मेरे प्रति भी किमे फर्ज कर्तव्य होंगे थारे। इब कौन सी बातां पे गौर करूं मैं? माँ नू कहै तू किमे काम धंधा नहीं करै। या बात तो ठीक ए कह है, काम तो थमनै करना ही चाहिए। तन्नै भी बेरा है, मेरे तै प्राइवेट कंपनी में काम नहीं होवै। थम सब अपने अपने दुख बता द्यो, मैं किसनै बताऊं? क्यूकर दिन काटण लाग रही हूँ इस घर में। ना तो मन्नै अपने पीहर भेजती अर ना उरे सुख तै रहण दे। मैं कुण से कुएं में पड़ूं? ठीक सै, रोवै ना तू, जा काम कर ले। हाँ, काम में लिख्या है करम में, और सै भी के। बाला। हाँ बेबे। राम राम बेबे। राम राम, बैठ जा। बैठ गई। हाँ, ये ले। नया नया डोंगा सा ले रही तू। बेबे, ये डोंगे र वो था प्रसाद, पोता था, उसके नां के बांडे है। अच्छा। और ले, तू तो आई कोनी, ये तेरी खातर ले आई सूं। मेरे तो याद ए ना रही तेरे जलवा पाणा। और आए, वो दूध भरे भरे डोंगे, ये किसने बंटवाए सै? ये वे छोरी आ रही थी, उसने बंटवाए सै। अच्छा। और? ठीक सै बेबे, और सुणा दे। बस जमा ठीक ठाक है। इब तू तो इब के बेरा कद बांटेगी अर कद ना। मैं तो नू सोची, मखा ले वा तो आई कोनी, तू दे आ। आए, तू यो डोंगा देण आई सै, अक मन्नै उलाहणे देण आई सै? ना बे, उलाहणे कोनी दूं। मेरी बात सुण, तेरा तो यो काल पोता होया सै, अर मेरा पोता 8 साल का हो गया, अर तन्नै उसतै पहला खुआ आई थी मैं लाडू। फिर कोई बात ना बे, खुआ आई थी तो। अर यो डोंगा देण आई सै ना, तो मेरे बहू का बाळक होण दूं सै, अर कदे न कदे भगवान म्हारी सुथरी सुण लेगा ना, अर चाहे मेरे पोती हो जियो, तो भी तेरे थाली बांटूंगी मैं। ये मैं बडली की कोनी कहंदी, छोटली की कहूँ सूं तन्नै। वा भी तन्नै पोता का मुंह दिखावैगी के? हाँ, ये मेरे बरगा थोबड़ा आली तन्नै कंधिया नी जमाए किणता ना आंदी। मेरी बहू का भगवान सुणेगा, उस दिन हो जाएगा, हैं? और ओड ओड बात तेरे और मेरे बरगी का कहणा तो मुंह तै आच्छी लागै सै। बड्डा आदमी स्याणी बात करया करै, ताने नहीं दिया करै सै। आगी समझ में? ये मैं कोनी करदी, सारा गाम में करै है थारे घर की चर्चा तो। मैं के ताने दूं थी बेबे तन्नै? ए, चा पीवैगी के? ए बेबे, मैं तो को चा पींदी ना तेरी, अर मैं तो मेरे घरां जा सूं। ए बेबे, जा। इसी इसी लुगाई हूँ घर पड़वाणी। मेरी बहू नै या ए सिखा के जा सै। वा पिंकी इस्से के धोरै बैठी रह सै। ये मेरे दांव तसल्ली होगी, इतनी कोनी थी। अर फेर बहू नै ताने दे सै वा, इसकी कही उड़ी। अर डोंगा दिगाना देण आई सै। यो 2 रुपया का डोंगा मैं खरीद ल्याऊं बाजार तै। के जरूरी था म्हारै देणा? नमक छिड़कण आई सै जळे पर नमक। स्वेटर बणा दियो रजत की, मेरे पोते की। दादी। हाँ बेटा। के करण लाग रही है? ए बेटा, तेरी स्वेटर बणाऊं सूं। मन्नै दादी 20 रुपये दे दे ना। 20 रुपये? हाँ। के ल्यावैगा बेटा? चीज लाऊंगा। बेटा, ये कुरकुरे करकरे सै ना, ये अच्छी चीज ना होंदी, ये ना खाया कर, हैं? और चीज जे खाओ ना, तो फल फ्रूट खाया कर, सेब, संतरे, केले, इस तरह की चीज खाया कर। आज, आज दे दे, काल कोनी खाऊं। तू न्यू काम कर, तेरी चाची सै भीतर, प्रिया, हाँ। उस पै ले ले जा। दादी, मेरी मम्मी अर माँ कड़ै जा रही है? बेटा, तेरी मम्मी तो डॉक्टर कै जा रही है, अर वा तेरी माँ सै ना, वा भीतर सै। बाळक तो चीज तो खाया करो, डोल बाळक। ले लेगा वा, के नाटै है पीसां। चाची। हाँ बेटा। के करे है? कुछ ना, पाणी गरम करूँ। मेरी मम्मी कद आवेगी? ओहो, इब तो गई थी थोड़ी देर पहले। के बेरा डॉक्टर कै कितना टाइम लागे? टाइम लागेगा उन आण में। बता, के कह है? चाची, मन्ने 20 रुपये दे दे। के करेगा 20 रुपया का? चीज खाऊंगा। अच्छा, अपने भीतर सेब रखे हैं बेटा, वे खा लेना है। चाची, आज दे दो। ठीक सै, दे दूंगी मेरे लाल नै, पर घणी चीज ना खाया कर। ठीक। आज तो मैं दे दूँ, आगे तै ना लिए, ठीक है? हाय, ये छोरे कै क्यां तै हाथ लगाया तन्ने? रजत, तू जा बेटा खेल ले। तेरे तै किसने कही थी कि छोरे कै हाथ लगा, हैं? तेरे तै मना करा गया है ना, इसकै धोरै भी ना आया कर तू। मेरे हाथां में इसा के है माँ, इसी बात क्यों कर रहे हो थम? बात करूँ ना के करूँ? बांझ, तन्ने शर्म कोनी आंदी? इन बाळकां पे परछावा गेरेगी। हाय माँ, बांझ हूँ तो के हो गया? इसा के कलंक लाग रहा है मेरे में, जो मैं बाळकां कै भी हाथ नहीं लगा सकती? प्रिया, बेटी क्यों रो है? के बात? दादी। के बात बेटी? देख दादी, मन्ने रजत कै हाथ लगा दिया, तो न्यू कहे तू बाळकां पे क्यों अपनी परछाई गेरे? सही कहूँ फेर। आए, तू आज तक काल होगी, क्यों इस बहू का रुआ रुआ के तन्ने के हाल बना रखा है? हैं? शर्म कोनी आंदी तन्ने? हो जाएंगे होंगे तो, और ना होंगे तो ना सही। और बांझ, तू कितनी बड़ी सै, 10 साल में बाळक पैदा करे थे तन्ने। ये बोलै सै, साच तो बोले बोले, छलनी बोलण लागी। माँ, या मेरे छोरे की बहू सै, और इसकै स्यामी इतनी ना सुणाओ मन्ने। तै ब्याह राखी ना, वो भी मेरा छोरा सै, तलाकी कोनी। आगी समझ में? और तेरी इतनी हिम्मत क्यूकर होगी है, हैं? बहू तै अनाप शनाप बोलने की जरूरत नहीं सै। दादी, न्यू ना करो, माँ पै हाथ ना ठाओ। रो ना बेटी, मन्ने बेरा सै, या ही लक्षण की सै। इब तो टिक जा निचली, गल गया होगा की तरह इब तो। माँ, मैंने के कर दिया इसा? और जो किमे हो रहा है उसमें भी मेरी के गलती है? या सै बुगला बरगा मुँह आली, निर्भाग है। दादी, के हो गया? बेटी, इस बहू नै रुआण लाग रही सै, रजत ताईं 20 रुपये दे दिए। न्यू कह सै छोरे कै धोरै क्यों खड़ी होई, छोरे पै छाया क्यों गेरी? फिर सही कहूँ सूं। बेटी, बाळक तो भगवान का प्रसाद सै, पर इतना बड्डा बोल बोलना अच्छी बात सै? माँ, के सुणन लाग रहा हूँ मैं, तन्ने शर्म आणी चाहिए। हाँ बेटा, तू भी ठा दे हाथ, तेरी दादी नै हाथ ठा दिया मेरे ऊपर, बोलण तै के हुआ है? के कह सै, तेरी दादी नै मारी? सत्यानाशण, मन्ने के गोली चला दी? अर तू, या बहू आई थी उस दिन की जुलम करण लाग रही, तन्ने शर्म आ सै? माँ, मैं तन्ने नाटी थी ना, घर में कलेश मत करिए। या कोनी मानने। भाभी, माँ कोनी मानने, घर में किमें बड़ी राड़ करवा के मानेगी। ठीक सै, ये सब मेरी वजह तै हो रहा है। मैं थारे सबकै आगे हाथ जोड़ूं, घर में ये कलेश ना करो। बेटी, मैं तो अपने घर चली जाऊंगी। तन्ने कित्ते कोनी जाणा, उरै रहणा सै। अर तेरी खातर राड़ कोनी होंदी, इसकी मारी हो सै राड़ घर में, या सै बिघन की खाट। हाँ, मैं तो माणस मारूं सूं इस घर में, मन्ने गोली दे दो। ये भी घणी बोलै सै रे, ए निर्भागे, थोड़ी सी भी शर्म सै के तेरे? दादी रुक जा तू। माँ, के बात सै, बाळक बाळक का रट्टा लगा राख्या सै, मेरे सै वे भी तो इस्से के सै। तेरे नै कौन सा सही राखै सै फेर या? दाऊ तो लाड करे, मांगे वाए चीज काढ के दे दे सै। हाँ, दे देगी। मैं जाऊं आड़े तै, थम रह लियो। हाँ, लिकड़ की जागी। बाहर पांच एक की देख, टांग काट लूंगी तेरी। पैर के लिकड़ की जाने, हमने धसड़ की न्यारी दे सै। ठीक सै, मैं तो थारे घर के रोले तै दुखी हो लिया, अर मन्ने तो किमे काम की बात करी है, मैं तो उड़े जाऊं, मेरे काम देखूं हूँ। ठीक सै? जा बेटा, लिकड़ कलेश तै बाहर, एक आधा तो बाहर रहो। जाए, मेरे खातर चाय घूंट बना दे। ले आऊं सूं माँ बना के। अरे इन बहुआं के स्यामी है ना, तू ताऊ जात ले ले मेरी, पाछे मन्ने जीण भी ना देंगी ये तेरे मरे पीछे। तू भी तो मन्ने धमकावे सै, इन बहुआं ना धमकाण दे मन्ने। राह की बात पर धमकाऊं सूं, आगी समझ में? तेरे ढाळ गेंडी कोनी पड़दी। हाँ, बोल। मैं बना लूंगी चाय। रहण दे बेटी, आप बना ले, अभी के हाथ पाटिया सै। बतेरी खागड़ी सी पड़ी सै। रजत की स्वेटर बना ली सूं बेटी, और इसकी गिला ना मान्या करो, ठीक सै? और पाछे यो छोटा बाळक और आओगा ना, इसकी भी बनाऊंगी। प्रिया, बेबे, माँ नै कहण दे जो किमे कह सै, मन्ने कोई एतराज कोनी। तू रजत तै बात कर, उसके साथ खेल, उसने रहण दो बस, बहुत होगी। मैं थमने सब ने देख लिया, सब मेरे पाछे पड़े रहो। थम सब या चाहो कि मैं किस तरह इस घर तै लिकड़ जाऊं। या तो एक दादी है जिसकी वजह तै मैं घर में रह रही हूँ। ना थामने कोई ने मेरी खुशी और दुख का मतलब ना है। ना प्रिया, इसी बात कोनी बेबे, न्यू ना बोले तू। बस, मेरा हाथ लगाण की जरूरत ना है अर ना मन्ने बेबे कहण की जरूरत है। अपणे बालकां ने खुद संभालो। इब इसने कौन समझावे अक मैं इसकी भलाई की कहूँ सूं। रही बालकां की बात, मैं तो कदे फर्क ना करती अक मेरे सै कि इसके सै। ले, छोरा ने समझा दूंगी, मेरे ते बाद उसके धोरे रह लेगा अर सांझ ने उस्से के धोरे सुआ दूंगी छोरे ने मैं तो। हाँ ए भाभी, तू भी माँ ने थोड़ा समझाया कर, सारी हाण प्रिया के गैल पड़ी रह है, हैं? अर वा बीमार होगी तो फेर कौन संभाले बता? देवर, तू तो जाणे ए सै ना मन्ने, हैं? मैं तो प्रिया कानी बोल्या करूँ, माँ ने कुण समझावे? हम तो छिक लिए समझा समझा। वो कह्या करे ना, पिछड़ी सोच सै, अक्कल लागेगी ना जब समझ में आवेगी, इतणा ना आवे। थोड़ा बहुत माँ ने समझाया कर तू, चिंता में डूबी रहवे सारी हाण। ठीक सै देवर, चिंता तो माँ के ते के सै, माँ ने म्हारे सबके कर दी चिंता। इसकी राह घाट ना ई रोले की मन्ने ही काढ़नी पड़ेगी किमे ने किमे, देखांगे के बनेगा। अर तू घणी चिंता ना करया कर, काम देखण गया था, बणगी के काम की बात? हाँ भाभी, करी है बात, हो जाएगा वो काम, सेट हो जाएगा, तो उड़े ही करूँगा मैं। ठीक सै, अर प्रिया की चिंता ना करया कर। अर वाए बात सै देवर, सारे बाजे बजा लिए हमने तो, डॉक्टरां के हम जा आए हैं। अर वाए बात सै, स्याणा सपटा की कह तो सै माँ, अक उड़े ले चाल, उड़े दिखा ल्या, उड़े भभूति दिवा ल्या। अर तू तो जाणे ही सै, ये बाबे किसे घर बसावें सै, हैं? जा तै न्यू सोचां हां कोई ना, चार सुणा लेगी, बाहर तो किते ना ले जाती, ना तो बेरा ना किते ले जाके खड़ी कर देगी इसने। ना, किते ले जाण की जरूरत कोनी। ठीक सै भाभी, होणा होगा तो उरे हो जाएगा, कुछ नहीं होणा, ठीक सै। या तो सही देवर। इसके हाथ बात तो है नहीं, ठीक सै, जो कुछ है ऊपर आला की मर्जी है, किमे होगा तो उरे हो जाएगा, फालतू में चिंता लेण की जरूरत नहीं है, ठीक सै। कोई ना, अर तू भी समझा दिए प्रिया ने, ठीक सै। माँ ने रजत का नाम लेके उस तै डांट मार दी, अक छोरा तै क्यों बोले थी, क्यों चीज चाज खुआई, कह दिए कोई ना, माँ का इसा ए दिमाग सै, अर बोल लेगी रजत ने, मन्ने कोई एतराज ना सै, ठीक सै? कह दूंगा मैं, ठीक सै भाभी, और तू भी समझाया कर उसने किमे। ठीक सै, चल, चाय बना दूं। ठीक सै भाभी। आजा। एक्शन। हाँ ए भाभी, तू भी माँ ने थोड़ा समझाया कर, सारी हाण प्रिया के गैल पड़ी रह है, हैं? अर वा बीमार होगी तो फेर कौन संभाले बता? देवर, तू तो जाणे ही सै ना मन्ने, हैं? मैं तो प्रिया कानी बोल्या करूँ, माँ ने कुण समझावे? हम तो छिक लिए समझा समझा। वो कह्या करे ना, पिछड़ी सोच सै, अक्कल लागेगी ना जब समझ में आवेगी, इतणा ना आवे। थोड़ा बहुत माँ ने समझाया कर तू, चिंता में डूबी रहवे सारी हाण। ठीक सै देवर, चिंता तो माँ के ते के सै, माँ ने म्हारे सबके कर दी चिंता। इसकी राह घाट ना ई रोले की मन्ने ही काढ़नी पड़ेगी किमे ने किमे, देखांगे के बनेगा। अर तू घणी चिंता ना करया कर, काम देखण गया था, बणगी के काम की बात? हाँ भाभी, करी है बात, हो जाएगा वो काम, सेट हो जाएगा, तो उड़े ही करूँगा मैं। ठीक सै, अर प्रिया की चिंता ना करया कर। अर वाए बात सै देवर, सारे बाजे बजा लिए हमने तो, डॉक्टरां के हम जा आए हैं। अर वाए बात सै, स्याणा सपटा की कह तो सै माँ, अक उड़े ले चाल, उड़े दिखा ल्या, उड़े भभूति दिवा ल्या। अर तू तो जाणे ही सै, ये बाबे किसे घर बसावें सै, हैं? जा तै न्यू सोचां हां कोई ना, चार सुणा लेगी, बाहर तो किते ना ले जाती, ना तो बेरा ना किते ले जाके खड़ी कर देगी इसने। ना, किते ले जाण की जरूरत कोनी, ठीक सै भाभी, होणा होगा तो उरे हो जाएगा, कुछ नहीं होणा, ठीक सै। या तो सही देवर। इसके हाथ बात तो है नहीं, ठीक सै, जो कुछ है ऊपर आला की मर्जी है, किमे होगा तो उरे हो जाएगा, फालतू में चिंता लेण की जरूरत नहीं है, ठीक सै। कोई ना, अर तू भी समझा दिए प्रिया ने, ठीक सै। माँ ने रजत का नाम लेके उस तै डांट मार दी, अक छोरा तै क्यों बोले थी, क्यों चीज चाज खुआई, कह दिए कोई ना, माँ का इसा ए दिमाग सै, अर बोल लेगी रजत ने, मन्ने कोई एतराज ना सै, ठीक सै? कह दूंगा मैं, ठीक सै भाभी, और तू भी समझाया कर उसने किमे। ठीक सै, चल, चाय बना दूं। ठीक सै भाभी। आजा। बेटी, भगवान ने सुण तो खूब सुथरी ली, पर मैं न्यू जाणू थी, इब के पोती हो जाएगी, तो दो भाण भाई हो जाएंगे। पोता तो था ही पहले, अर इब भी पोता हो गया। चलो ले, भगवान की माया। दादी, क्यों चिंता करे है? बेटी प्रिया के हो जावेगी। हाँ बेबे, ठीक है, सुणेगा मालिक उसकी भी। बेटी थोड़ी सी उदास उदास रही जा सै वा बहू, जी बळी जा सै देख देख की। अर मैं तो घणी ए समझाऊं सूं तेरी सासू नै भी, वा भी बात बात पै ताने दे सै, उसकी के आत्मा ना रोंदी प्रिया की बेचारी की। दादी, ठीक कह है तू, प्रिया तो इसनै गोदी में भी ना लेती, माँ के डर की मारी। न्यू सोचै कदे फेर ताना ना मार दे। बेटी, ताने ताने कोनी, वा तो घणी कड़वी बोलै सै, हैं, अर समझाण तै भी ना मान रही। कोई ना दादी, मैं दूंगी बहाने सिर, जद तो लेवैगी। और के बेटी, उसका के चाह कोनी, जी तो उसका घणा ए करै सै। ठीक सै दादी। अरे, तेरी स्वेटर पूरी ना होई। बेटी, मैं तो चाह चाह म्ह हांडी गई थारै आगै पाछै, इब बणाऊंगी। ठीक सै दादी, बणा ली। हाँ, कर दूंगी तैयार मैं भी इसनै। दादी। हाँ बेटी। वे डोंगे दे आई सूण कै। बाट आई? हाँ। ए बेटा, ठीक करया। सारां कै दे आई ना? हाँ दादी, सारां कै दे आई। अर वा उसकै धनपति कै तो बेटा मिठाई भी दे के आणी थी फालतू थोड़ी सी। वे तो ना दे के आई, काकी नारायणी बुलावै थी तमनै। अच्छा, जा आऊंगी। हैं? तू चिंता ना करै, भगवान सुणेगा अपणी। अर मन में दुख ना पाया कर, उदासी उदासी ना रहा कर, हंसती खेलती रहा कर। ना दादी, इसी कोई बात कोनी। ठीक सै बेटी, आ जा, तू भीतर बैठ जा बेटी, बाळ में ना बैठै। प्रिया, मेरी कड़ दुखै, ले इसनै ले ले नै तू। के हो गया? ले। के देखै सै बेटी, उन्नै उन्नै ले ले। अर खिलाया कर। देख, दाऊ नाड़ कै हाथ लगा ले लाडो। हाँ। देख्या, गोदी में के सुथरा लागै सै, हैं? चाह तो बेटी कितना सै इसनै भी। दादी, जी तो घणा ही करै है खिलाण नै, पर बस घर में लड़ाई झगड़ा ना हो, जां तै मैं डरती हाथ ए ना लगाऊं। बेटी, देवराणी जिठाणियां के बाळक न्यारे न्यारे ना समझ्या करैं, रळ मिल की पाळ्या करैं बाळकां नै तो। हाँ, या शिक्षा दी है। अर आए, तेरे तै किसनै कही थी छोरे लेण की? छोड़ इसनै, ले पकड़ इसनै। आए, इसनै ले लिया तो के जुल्म हो गया? तन्नै ना बेरा, अर तेरे तै किसनै कही थी अक छोरे नै दिए तू, हैं? आए। लेकिन तन्नै, बोले। क्यों बेशरम हो रही सै? क्यों मारा करै बात बात पै बहू कै? इसतै न्यू कही थी मन्नै, तू हाथ ना लगा दे इसके बाळकां कै। के हो जाएगा हाथ लगाणे तै? अब सुगनी तू। हे भगवान। माँ, इसने कोनी लिया, मन्ने तो खुद ए दिया था। तन्ने क्यों दिया था बिना बुझे? फिर के हो गया? इसका भी तो किमे लागता होगा। लाग रहा सै इसका किमे। इसे का लाग रे, तो भगवान इसे की नहीं सुण ले रे? सुण लेगा भगवान, इसकी भी सुण लेगा। या कोनी समझै। आज पीछे इसका हाथ में पा गया ना मन्ने ये छोरा, तेरा ध्यान लगा लिए। ए, के बात होगी? कोई मन्ने तो बताओ, के चाल रहे हो घर में? श्याणा, बेबे ने मेरे तै डुग्गू दे दिया गोदी में। माँ ने हाथ में तै खोस के मेरे थप्पड़ मारया कि आज के बाद घर के बाळकां कै हाथ नहीं लगावेगी। अरे माँ, इसा के हो गया यो? बेटा, इसका भाग्य में कोनी बाळकां ने गोदी में लेणा, अर जे इसकी किस्मत में होंदा तो भगवान ने नहीं दे देंदा इसने? माँ, बहुत दिन हो लिए हैं, इब इसने कोई किमे नहीं कहेगा, ठीक सै? बेटा, या निर्भाग सै, मेरी बात क्यों कोनी मानता तू? अर माँ, तम क्यों कोनी सुणते? ऐसे एक भगवान है। बस माँ, जै या निर्भाग सै तो मैं भी निर्भाग सूं, अर आज के बाद मैं इस घर में कोनी रहूं। क्यों बेटा, तू क्यों कोनी रहवै इस घर में? तेरा के कसूर सै? अर घर तै जागी ना तो इसने काढे। या भी उरै रहेगी अर छोरा भी उरै रहेगा, कोई कोन जा घर तै बाहर। बस दादी, इब ना रहवां मैं इस घर में। श्याणा, झाळ झाळ में इसे फैसले ना लिया करै। कोई बात ना, माँ बाप सैं अपणे, कह भी दिया करै, अपणा फर्ज है सुणन का, पर इतना बड़ा फैसला ना ल्यो। ना प्रिया, बस तन्ने बहुत सहन कर ली, बहुत बर्दाश्त कर ली, इब ना रहवां हम, ठीक सै? इब तो खुश है तू, छोरे का घर उजाड़ के। देवर, कित्ते जाण की जरूरत कोनी, मैं माँ ने समझा ल्यूंगी। तू के समझा लेगी माँ ने? बस भाभी, बहुत हो ली। देवर, रुक। प्रिया, माँ का यो ऐतराज सै ना, अक तेरे बाळक कोनी होंदे। बांझ बतावै है ना तन्ने, इसका थ्यावस कोनी ने एक भी दिन की। ठीक सै तो आज यो एक काम करणा है, यो बांझ का ठप्पा ही हटाणा है आज। ले, पकड़ छोरे ने। हाँ, मैं कहूँ हूँ, पकड़। बेटी, ले ले। यो तेरा ए सै, अर पकड़, सोचे मत ना। डरै ना, ले ले। ले। इसका के देखै सै? देवर, यो एक बेटा थारा सै अर रजत म्हारा बेटा सै। फर्क तो कोनी दोनों बाळकां में, बस मेरी बेबे ने बांझ बांझ कह्या करते ना, बस वो कलंक मिट जाएगा। दादी, तू खुश सै ना? खूब खुश हूँ बेटी। वाह मेरी लाडो, इसी बली तो वा सच्ची औरत दे सकै सै, जिसका दिल में दया हो। हाँ ए, तन्ने यो के करे सै? छोरे ने मारना चाहवै सै के? माँ, आज ताईं सब है ना इस घर में अपना फैसला खुद ले रहे थे, एक फैसला मन्ने भी ले लिया। आज तै डुग्गू है ना प्रिया का बेटा है अर प्रिया इसकी माँ सै। शाबाश बेटी। बेटी, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। अर प्रिया बेटा, मैं बहुत शर्मिंदा हूँ, मैंने बहुत अत्याचार करे तेरे पर। अर आज तै डुग्गू पोता मेरा तेरा ही बेटा सै। बेटी, जेठ का बेटा, पेट का बेटा, देवर का बेटा, अपना बेटा, कोई फर्क थोड़ी हो सै। वो तो एक ए परिवार का वंश है, हैं? हाँ। बस सोच अलग-अलग हो जा है, समझ अलग-अलग हो जा है। हाँ माँ, आज तक मेरे दिमाग पर पत्थर पड़ रहा था, अक मैं बालकां खातर इतने ताने दूं थी बहू ने। बेटी, दोनों बेटे तेरी ए कोख तै जामे सैं। हाँ माँ। तो फिर इनमें के फर्क रह गया? बेबे, मैं हमेशा आपने गलत समझती आई कि आप भी माँ की ज्यों मेरा बुरा ही चाहो। मेरे बांझ होण का फायदा देखो। मन्ने नहीं बेरा था कि आपका दिल इतना साफ है। आज आपने मेरा घर बसा दिया। ना प्रिया। यो एहसान आपका जिंदगी भर ना भूलूं। ना, एहसान कोई कोनी, सोचण की बात सै। देख, यो तन्ने चाची कहवै जब भी तू इसने लाड करे, अर इब माँ कहवैगा जब के कम लाड करेगी? हाँ बेटी, इब चाल, मेरे पोते ने खिलाऊंगी। आजा बेटी। आ जाओ बेटा, खूब दाव हंसते खेलते रहो। माँ। इब सुणे बात, तू जच्चा जच्चा जरूर सै, बच्चे की माया सै। हाँ माँ। हाँ बेटी, तू तेरा ध्यान राखिए, डुग्गू का ध्यान तो इसकी चाची आप राख लेगी। चाची नहीं माँ, डुग्गू की माँ ध्यान रखेगी। हाँ बेटी, मेरा दिमाग तै लिकड़ गई थी, आज तो इसकी माँ प्रिया सै। अर मैं रखूंगी बेबे ध्यान। हाँ माँ। छोड़, मैं बड़ी-बड़ी खिलाऊंगी खूब। ठीक है सै माँ। गाडा का टेम सै। पड़दादी रहेगी। और? ले माँ। मैं चाय बना ल्याऊं सब खातर। ठीक है बेटा, जा बना ले। डुग्गू बेटा। जा, चाय बना ल्या।